राम राम जी सब नै। मन्नै ले लिया है, इतना सारा लत्ता हो रहा था धोण खातर, अर बालक गया स्कूल में, बच्चां नै भेज के मैं सोची चल थोड़ा सा लत्ता धो ल्यूं, घणा ए हो रहा सी। और मन्नै लगा दी थी उरै मशीन, पाणी घाल की, सर्फ डाल की, और जो मन्नै ड्रेस था, सफेद कपड़ा था, वे पहली गेर दिया, जो धोला कपड़ा था पहली गेर दिया, ताकि एक दूसरा का रंग ना चढ़े। और फिर उरै आ गई थी मैं चूल्हा के धोरै। चूल्हा के धोरै मेरी भाण बनाण लग गई थी रोटी, कुछ गेहूं की बनाओगी, कुछ बाजरा की बनाओगी, क्योंकि बारिश हुई थी 2 दिन हल्की हल्की, तो उसके कारण ठंड हो रही थी। और फिर मैं लाग गई थी रसोई साफ करण। फिर रसोई साफ करण पहले कोई आ गया था, मैं बोल्या चाय बना दूं। फिर मेरी भाण ने मेरी पूरी मदद करवाई, न्यू बोली चलिए हाथ की धोण आला मैं धो दूं हूँ, तू मशीन में धो ले। और फिर कुछ हाथ की धोया लत्ता, और फिर उरै मेरी बेटी पकड़ी गई फोन देखती, और फिर मैंने इतना सारा कपड़ा धो के सुखा दिया। और धूप बहुत बढ़िया थी, घाम लिकड़ रह्यो थो जोर को, और चारली छाया में बांध दी थी। और बालक उरै आ गया था स्कूल में ती, बहुत बैल खेलनी था, बैट और बॉल। और उरै मैं कपड़ां की तह लाग गई थी समेटण, सूख्याड़ा कपड़ां की। उरै आ गया था म्हारा किते शादी मां ती, ब्याह मां ती लाडू। और लाडुआं देखी, मैं न्यू देखूं थी, देख इसके ऊपर आजकल यो कागज हो नहीं, इसके ऊपर भी नाम लिख राख्यो है। इतनो वो चाल गयो है आज जो अपनो रीति रिवाजां के अनुसार। और फिर इतना सारा लिया है आज किन्नू, किन्नू मंगा लिया, जिनमें कोई संतरा बोल दे, कोई किन्नू बोल दे, और लेकिन हूँ अलग अलग हैं कि इनका जूस काढ़ांगा बालकां खातर। और फिर मन्नै ये रख दिया था धो की सारा। और यो बोर्नवीटा का डब्बा मंगाया था एक, बालकां बोर्नवीटा खत्म हो रहा था। और फिर मैं उरै लाग गई थी रसोई संगवाण, पूरी रसोई खिंड रही थी। मैं बोल्या मैं जचा दी हूँ, बर्तन वर्तन सेट कर दी हूँ, बालकां टिप्पण दूंगी। और फिर रसोई का बर्तन धो की पूरी सेट कर दी थी मैंने, सेट करके। और फिर मैं फ्रूट व्रूटां कानी लाग गई थी जचाण खातर। ये सेब ले मंगाया था, ये सेब पन्नी मां ती काढ़या और फिर ये मैं धो के रख दूंगी साथ में। और इतना ही किन्नू सेब ये बालकां खातर मंगा दिया फ्रूट, क्योंकि आज गया था हम मार्केट में। और उरै मैं लाग गई थी फिर प्रेस करण, लाइट आ गई थी। और लाइट आने के बाद मैं प्रेस करके जो कपड़ा धोया था उन्हें सेट करके रख दिया। आज का काम मेरा लगभग सारा दिन कपड़ा धोण में, करण में गया। और इतना सारा कपड़ा का प्रेस कर दी भाई, चुन्नी चान्नी कहीं का भी मैं इनकी जो लेस होने उन्हें पूरे जचा के फिर धरया करूँ, मेरे ती न्यू धरया ना जरूर। काढ़या फिर हमने किन्नू का जूस, जूस बालक स्कूल में ती आ गया था, वो मांगे था, मैं चलो जूस काढ़ लिया। कई देर हो गई थी, फिर मैंने बना दी थी बच्चां खातर मैगी। आज मैगी, कई दिन हो गया था मैगी खाई भी, फिर मैं चलो मैगी भी बना दूं, साथ में मैगी बना दी और जूस और मैगी दोनों साथ में मैंने बालकां का अलग अलग डाल की ठंडी कर दी थी। मखा अलग अलग डाल के दूं ना तो इनकी आपस में लड़ाई हो जाएगी। और फिर मैंने रख दिया था टोपिया उल्टा और तीनों की प्लेट।